जयराम जी की। मैं आगरा से गिरधारी लाल कोटवानी और आज की वाणी हम सुनते हैं आगरा के स्वामी लीलाशाह मंदिर से। Jairam ji की दिनांक 7 फरवरी स्वामी लीलाशाह वाणी में आपका स्वागत है। आज का विषय है मन का संयम। स्वामी लीलाशाह महाराज जी ने कहा है कि मन पर पूर्ण संयम होना चाहिए, बुरे संकल्पों से अलग रहना चाहिए, नहीं तो बड़ी खराबी होगी। किसी बुरे विचार को बार बार नहीं विचारना चाहिए, उसकी याद ही मिटा देनी चाहिए। मन की दौड़ बाहर न हो तो समझो कि तुम्हारे अभ्यास का मन पर प्रभाव पड़ा है। समुद्र में जहाज पर कोई पक्षी बैठा होगा तो वह कहाँ उड़ेगा? उड़ते उड़ते इधर उधर घूम फिर कर थक कर आकर जहाज पर शांति करके बैठा रहेगा। वैसे मन भी भले ही दौड़े, स्वयं ही थक कर आकर एक आत्मा में स्थिर होगा। जयराम जी की सत्संग कोई हंसी मजाक नहीं। राज दरबार में कैसे न सावधान रहना पड़ता है, सत्संग में तो उससे भी सावधान रहना चाहिए। जयराम जी की तारीख़ 7 फरवरी स्वामी लीलाशाह वाणीअ में तव्हांजो स्वागत आहे। अॼु जो विषय आहे मन ते जाब्तो। स्वामी लीलाशाह महाराज जिन चवनि था त मन ते पूरो जाब्तो रखिजे, बुरनि संकल्पनि खां धार रहिजे, न त वॾी ख़राबी थींदी। कंहिं बि बुरे वीचार खे वरी वरी न वीचारिजे, असुलु हुनजी यादगिरी ई मिटाए छॾिजे। मन जी दौड़ ॿाहिरि न हुजे त सम्झो त तव्हांजे अभ्यास जो मन ते असरु पियो आहे। समुंड में जहाज़ ते को पखी वेठल हूंदो त उहो केॾां उॾामंदो? उॾामंदे उॾामंदे हेॾां होॾां घुमी फिरी वरी बि थकिजी अची जहाज़ ते शांत करे वेही रहंदो। तीअं मन बि भले डोड़े, पाण ई थकिजी अची हिकु आत्मा में स्थिर थींदो। जयराम जी की सत्संग खिल मज़ाक कोन्हे। राज दरबार में कीअं न सावधान रहणो पवंदो आहे, सत्संग में त उन खां बि वधीक सावधान रहणु खपे। जयराम जी की। ओकर मैं रची सभते स्वामी लीला शाह प्यारा। कर मैं रची सबते स्वामी लीला शाह प्यारा। ओया मिन थमनी दे तू, आया मिन थमनी दे तू। ओ कामिल करणीय वारा। ओया मिन थमनी दे तू, कामिल करणीय वारा। हाँ ओ कर मैं रची सबते ओ स्वामी लीला शाह प्यारा। ओ मुखे नाज़ आहे तो ते नंगी नंगड़ो निभाईंदे। ओ मुखे नाज़ आहे तो ते नंगी नंगड़ो निभाईंदे। ओ ॾई हथड़ा हिमत जा तूं भव सागर तारींदे। ओ ॾई हथड़ा हिमत जा तूं भव सागर तारींदे। ओया मिन थमनींदे तूं, ओया मिन थमनींदे तूं। ओ कामिल करणीय वारा। ओया मिन थमनींदे। हे भगवान, हे भगवान, सबको सुबुद्धि दो, सबको सुबुद्धि दो, शक्ति दो, शक्ति दो, निरोगता दो, निरोगता दो, अपना अपना कर्तव्य पालन करें, अपना अपना कर्तव्य पालन करें और सुखी रहे, और सुखी रहे। हे भगवान, हे भगवान, सबको सुबुद्धि दो, सबको सुबुद्धि दो, शक्ति दो, शक्ति दो, निरोगता दो, निरोगता दो, अपना अपना कर्तव्य पालन करें, अपना अपना कर्तव्य पालन करें और सुखी रहें, और सुखी रहें। हे भगवान, हे भगवान, सबको सुबुद्धि दो, सबको सुबुद्धि दो, शक्ति दो, शक्ति दो, निरोगता। लीलाशाह महाराज।